11 কোটি লোক আজ্ঞା कहीं कहली ना से कुंभ मेला रे मोर अनेक माँ माने एटे आज्ञा प्लास्टिक जारकिणी किणी पानी आइले प्रथम भूल एट बट बाबू अच्छी नना आज्ञा प्लास्टिक रे पानी रखिले अपवित्र आम शिव बाके श्रावण मासरे प्लास्टिक ढाल नहीं पार संपूर्ण अपवित्र आज्ञा जिते बाट चलते किसी मूल्य ना কিন্তু এতে আজ্ঞা জারকিনি এসেম্বলি এটা কোন করিব না গাঁরে বাঁটিবু ଆଉ ଆମ ଠାକୁରଙ୍କୁ ନେଇକି ଗାଧେଇ ଦବୁ ହେଲା କୋଉଥିରେ ଆଣିଛନ୍ତି ସେମାନେ ପ୍ଲାଷ୍ଟିକ ଜାରକିନି ସେ ଜାରକିନି ଲୋକ 11 କୋଟି ଗୋଟେ ଜାରକିନି 500 ଟଙ୍କା ସେ ନିଜେ 11 କୋଟି ଲୋକ ଚାଲି ପାରୁନାହାନ୍ତି ପେଟେଇ ଧକେଇ ଧୀରେ ଧୀରେ ଆସି ସାରା ଆପଣ ନାହାନ୍ତି अरे मन निर्मल जार देही उद्धव गंगा जल से